जनकपुर की नारी बता बाबुआ हो बता बाबुआ लोग देते काहे गारी बता बाबुआ लोग देते काहे गारी बता बाबुआ राम जी से पूछे जनकपुर की नारी बता बाबुआ हो बता बाबुआ लोग देते काहे गारी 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 बता बाबुआ बता बाबुआ हो बता बाबुआ लोग देते काहे गारी बता बाबुआ लोग देते काहे गारी बता बाबुआ बाबा भर थारी खाई छथिन कि नहीं से हमरा नहीं बुझल कमे खाई छै न बाबा देखन में पातर खाए भर थारी बता बाबुआ ओ बता बाबुआ लोग देते काहे गारी बता बाबुआ लोग देते काहे गारी बता बाबुआ
लोग बाते काहे गारी बता द बबुआ लोग बाते काहे गारी बता द बबुआ राम जी से पूछे जनकपुर की नारी बता द बबुआ हो बता द बबुआ लोग बाते काहे गारी बता द बबुआ लोग बाते काहे गारी बता द बबुआ हो बता द बबुआ हो बता द बबुआ हो बता द बबुआ लोग बाते काहे गारी बता द बबुआ। प्रेम से दुल्हा सरकार की मिथिला धाम की अहाँ सबके नहीं नीक लागैया ते शांति मुद्रा में देखे छी थपड़ी बजा दियो ने जो नीक लागल हुआ नहीं नीक हम अगर नहीं नीक लागल है थपड़ी नहीं बजते।